जी। होवे। तो आज एक भाई सोणा ने बात हुणावां। हो। तो मने के होवे। के मोटी के राजा है और राजा और रंक है। हाँ, हाँ। राजा न रंक है, रंक रो मतलब कहूँ वे। होवे। के राजा रो गरीब नी बाजे। अरे। राजा रो कोई बीजो मनक वे तो वो गरीब कह दे, राजा रो गरीब नी बाजे, राजा रो रंक होया करे। हाँ, हाँ। राज करे जड़े तो वे राजा। अरे। जो राजा रे कोई राजपाट छूट जावे, हाँ, हाँ। तो वो वे रंक। हवे। जणो अण राजा रे कहूँ यो कि राजा रे राजपाट बहुत बढ़िया हाले हो। हवे। राजा रे राजा धर्मात्मा, राजा रे मंत्री धर्मात्मा, राजा रे संतरी धर्मात्मा, हवे। राजा रे प्रजा धर्मात्मा। ओहो। तो राजा रे कोई तरह हूँ, उन्हें कोई तरह हूँ कोई दिक्कत कणी नी देता। हवे। तो एड़ी नगरी धर्मात्मा ही तो उण नगरी रे मो कोई बीजो कोई भळे न कोई लड़ाई झगड़ो टंटो खून बावणो बीजो कहीं नी। हाँ। तो पाड़े राज्य, हाँ। पण राज्य रे मो मंत्री आ, तो एक दिन मंत्री कोई बारे गयो, वे तो उण राजा री नगरी में रात रियो, एन उण राजा री नगरी में रात रियो, जिण टेम वो तरीको हैंग देखियो। अरे। तरीको देखियो, जण टेम रे मो वने राजा ने वो रात देख देखा हवार वो मंत्री हुयो रवाने गयो राजधानी आपरी। हाँ। उण राजधानी में, आपरी राजधानी में जान राजा ने बात कीनी, राजा के फलाणी नगरी रो राजा है तो उन्हें कोई लड़ाई री, टंटे री कोई भावना ही नी, उन्हें जो कोई तरह री कोई भाव ही नी। हाँ। खून बावणो करणो, कोई आज हड़पणो बीजो कोई उन्हें भाव नी है। हाँ। जणो पंजी वण बात करी, एन राजा उण तुरंत बैठक बुलाई। अरे। पांच राजिया भेळा किया। हाँ। पांच राजिया भेळा कर, पांच राजियों री बैठक बुलाई। हाँ, हाँ। बैठक बुलान बोने के भाई म्हारे हाथे रो। हाँ। तो फलाणे राजा रो राज हड़पणो है। अरे। तो वे तैयार होया। हाँ, हाँ। वो के भाई राज हड़पणो है तो है। ना होय। पण ओ राज हड़पो, पण राज रो करो कीकर? अरे। जणा कहे राज रे मो, राजकोष रे मो धनमाल तो हमने पांच बेंट लेओ। हाँ भाई। एन वो राजियो हमने पांच ही राजियो हिरड़ो रही। ओहो। तो के ठीक। हाँ भाई। आप रोटे घरे बैठा तय कर संभा जोड़। अरे। एन आप धनमाल बेंट लियो। हाँ भाई। एन वो हिरड़ो राजियो कर दियो पांचों री। ओहो। पांच ही राजिया भेळा हो आपरी फौज ले। अरे। एन जंग लड़ने वास्ते तैयारी कर ली। ओहो। तो हमें पांच राजियों रा भेळा वे जण टेम रे मो तो भाई फौज ही घणी वे। हवे। जंग जोरदार वे। हाँ। ए अठी ने पांच ही राजियों रा भेळा हो न आया उठे। हवे। एन उण राजियों रे मो आपरे सैनिकों देख्या। अरे। एन सैनिक कोई बारे घूमने वास्ते गेवड़ो, एन अठीने जको वो दल बादल दिए आवतो। अरे। दल बादल आवतो दिए, जण टेम रे मो वो सैनिक जा, एन बण फौज रे भेळो भळियो। हाँ, हाँ। एन वे राजा रे पाड़े रे पाड़े जोड़े जोड़े बे। अरे। तो हमें घणा दल बादला कुण ध्यान राखे, बे तो आपरी खुशी रे मो बे हा। हाँ। एन वो बात करी। अरे। वो बात करी के हमें सूचना देओ है जी के ना सूचना देओ के। हाँ। एन राज ने ओपे जको हम जंग लड़ी तो ओपे उनारा एन उन्हें जको बारे भेज देओ। हाँ भाई। अतरी बण हुणते ही। हाँ, हाँ। एन वो आपरे लारे रहतो रहतो जो लारे परो रे। हाँ भाई। एन आपरे घोड़ो उठो जो रवाना कियो जो वो फौज पहला नगरी में राजा सूचना दे दीनी। हाँ भाई। राजा ने सूचना दीनी। अरे। अन राजा ने कह्यो के राजा के हाँ। आप तो बैठा हो, आप कने नी तो कोई फौज है इतरी, नी कोई आपरे तैयारियों कीवड़ी, एन पांच राजिया मिल, एन आपरे जो हमने मत हमलो करने आवे। ओहो। राजा विचार कीनो भाई, पांच राजिया मिलिया, और बिकने बिगाड़ियो कहीं नी। हाँ। पांच राजिया मिलन आवे है तो हमने राज दे दो, रुजी राजी खुशी। ओहो। हमने राज राजी खुशी हो तो हमने राज लड़ाई कर, एन अपने जो अपने प्रजा रो और मंत्री संतरी रो, फौज रो, अपने जो हेंगों री खून पा, नो अपने जो राजी राखणो है कोई नी। वाह भाई, राजा उठूं एन आपरे जो राजधानी गांव हेर रे कने आई है फौज। हाँ। जण टेम पर राजा है जो आप वना शस्त्र होमे गया। ओहो। होमे जा एन अब राजा ने आवता देखिया, जण टेम रे में भैंग ऊभा रिया। ओहो। एन राजा जान हाथ जोड़न कहे, आप भाई, मैं थोरो कऊं बगाड़ियो? हाँ। एन मैं थोरी कईं खोड़लाई कीनी? ओहो। के थोरी राजधानी रे में मैं कईं कोई थोरो बिगाड़ कियो? अरे। एन मारे माथे हमलो करन कीकर आया हो? के राजा, हुण लो। अरे। आ राजधानी क्यों तो है जको मोरे रही। हाँ। ए नी जण मो लड़ाई करनी पड़ी। पड़ी। ओहो। अण के लड़ाई हूँ तो करूँ नी। हाँ भाई। आ राजधानी जो थोरे लेणी वे। हाँ भाई। तो थे थोरे जको आ राजधानी थोरे। अरे। एन आवारा थे जको थोने जो राजकोष री कूंपी होंप दूं। ओहो। कूंपी होंप, आप जको भेळा उतरिया। हाँ भाई। उतरन गया उठे पांच राजा भेळा, मंत्री संतरी भेळा, हाँ, हाँ। सेनापति भेळा। अरे। सीधे ये जो राजा आपरे जान रोणी ने के रोणी क्या? ये राजकोष री कूंसियों है, पांच राज्य मिलने अपने हमलो करने आया है। ओहो। एन और लड़ाई करनी है कोई नी। नी। अन रोणी ने के एन बे राजा आया, बोने आसण दियो। हाँ। आसण देन बोने है जी कूंची हूँ दीनी। दीनी। के ऐसा महाराज कोष री कूंची। हाँ भाई। अन रोणी ने कूंची हूँ बिजन टेम पर में बोई कहो, भाई आप राजा जो रहणो वे तो रो मंत्री संतरी होन। हाँ भाई। जो नी रहणो वे तो आप रो नगरी छोड़ जाओ। अरे। ओ भाई राजा अन कहो भाई अठे मंत्री बीजा रे होन तो मारे रहणो नी। हाँ। राजा आप रोणी ने आवाज दियो, रोणी आपरे जो गहणो गोंटो पहरणे जको राख्यो, एन थोड़ा कोई पैसा टका कना लिया रा, एन राजा एन रोणी रवाना हो गया। ओहो। राजा न रोणी रवाना हो गया। हाँ। एन ए आपरे जो अटूं होया रवाना, आपरे लियो घोड़कियो कने दो चढ़ गया, माथे रवाना होया जो दौड़तो, दौड़तो, दौड़तो। एक राज्य आपरो, हाँ भाई। एक पाड़लो जको बो हड़पन लियो ने भेळो, पांचमो ने भेळो हो। हाँ भाई। बे राज्यों री सीमा छोड़, एन पछा हाट को जो सिटी जा रात री। ओहो। तो उण नगर में गया है। हाँ। उण नगर में जान रात रिया, हवार रो नगर में जो कोई मजूर बुला, हाँ भाई। एन झाड़ी कटा, ओहो। एन एक झूंपड़ो बनायो। अरे। झूंपड़ो बना, एन पाड़े कोई माज दिंगो री बस्ती, बारे कोई तळियो पड़ियो हो। हाँ भाई। बना आपरे 5 रुपया दे, झूंपड़ो बना, एन रे एक हमने रेवणे हमें आपरे जो कोड़ी जगह झूंपड़ो बड़े बनायो। ओहो। एन हमें आपरे वटे झूंपड़ो बना सज दे, कोई जको बर्तन बाटी ला, एन आप रहवास कर दियो। ओहो। हमें वो पंजी रहवास कियो। हाँ भाई। हमें राजा ही उठे बैठा, धंधो मजूरी कीवड़ी नी। हाँ, हाँ। यूं करतो करतो उन्हें आपरे कने कोई सामान और सामग्री जको लाई घरे बैठा मजूरी करे। अरे। एन बैठा बैठा आपरे विचार करे न एक दिन है जको रोणी 12 महीना 2 साल होया। हाँ भाई। जण टेम में रोणी कह्यो राजा ने। अरे। के राजा, ओ भी हम राजा नी रिया। ओहो। एन कमायोड़ो कितरा न हजी। हाँ भाई। बाप दादे रे कमायोड़ो जको तो लार राजधानी में रह गयो। हाँ। एन आपणे कने कमायोड़ो है नी। अरे। एन ई आपणे सले कोई मजूरी माथे जाओ। ओहो। राजा विचार कीनो, मजूरी केड़ी करो, तो केड़ी को कोई नौकर लागो, चाकर लागो, मुनीम लागो, पण मजूरी तो करनी पड़ी। ओहो। राजा उठे गयो, गाँव बारले पाए, आपरे घरूं बारले पाए। ओए। बाहर जान उठे एक ठीबड़ो भरियो पानी रो। ओहो। एन एक बोंद दियो गोंगो। अरे। तो रोजीना ही राजा उठे जावे बेगा बेगा जा उठे सुगो दे निपटने जावे, एन हुगन बोलावे। अरे। हुगन बोलावे जणो उठे हमें बे हुगन बुलावे, जणो के भाई आज है जको जो हो जावे डावी, जीमणी हो जावे, हुगन दे तो पे घरों रवाने हो जाओ। जाओ। तो बा सड़ी रोजीना ही पण वो गोंगो बांधियो और ठीबड़ो पानी भरियो, बर्तन पाणी भरियो जण टेम सड़ी विचार कीनो, भाई राजा रे कठे मजूरी माथे जाणो है। हाँ। तो बा राजा ने देखे हुगन बिसाता जण टेम रे मों राजा हूँ डावी हो निकल जावे। ओहो। तो राजा रे केड़ो नेम के अठे सूण सुगे, ओ पाणी पिए, अरे। अन गोंगे में निकलन हामे दरखत माथे बे। हाँ। जण दिन आप मजूरी माथे जाओ। ओहो। यूं करतो करतो 6 महीना अडीक गया। हवे। 6 महीना अडीक गया, एन माणस हुगनसड़ी रे बच्चा मोटा वे, हुगनसड़ी तो उठे ही कोनी, गी परी आपरे सुगो पाणी करने। हाँ। एन बच्चों भाई देखियो। अरे। बच्चों आपस में, बच्चों विचार करन, बच्चों कह्यो कि वो आदमी, वो राजा है, वो हमेशा ही हुगन बिसारे, आपणी माँ हुगन दे कोनी जाती रे, आज आप इने हुगन दो रखे। ओहो। तो बे बच्चा में उडण नहीं के उडण भरी, आप नीचा उतरिया, वो सुगो दी उडण में बाजरी सुगी। अरे। सुगन पछे उण बर्तन माथे उण पाणी पियो। हवे। पाणी पीन गोंगे में निकल गया। ओहो। निकल, हामे दरखत पड़े हो जो मारग हूँ जीवण वाटे दरखत में जान बैठ। हवे। एन राजा विचार कीनो रे आज हुगन गोंगे में होकर होया। ओहो। हुगन जोरदार होया आज। हवे। एन आज आपणे काम माथे जाणो है। हमें उठूं राजा आया घरे। हाँ। घरे आन आप राणी ने कहे, राणी सा, आज मैं आप जो अठे रेजो होरा, एन मूं जाऊँ आप धंधे माथे, कोई नौकर लागूं, हाँ। एन कोई धंधो करूँ, एन मने हुगन हो गया। तो राणी उठे माजनी बस्ती, राणी उठे आपरे होंगो पाड़ जोरदार हो, हाँ। एन राणी उठे रेवे। अरे। राणी उठे रे, एन राजा उठूं गोंगे मोकर निकली, राजा तो रवाना हो गया। हाँ। राजा उठूं व्या रवाने, हालतो, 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 बेतो, बेतो, खासी भों गया। अरे। तो आगे गया, न उठे एक जगह आज देखो तो एक उजाड़ बन आयो। हवे। उजाड़ बन आयो, न में जड़े बा है जो खासी भों गया, बा सड़ी है जो बच्चा खासा मोटा भाई सुगो पाणी करे तो आप खासी भों फरने गी परी। ना भाई। बा हुगन सड़ी पासी आई। हाँ। हुगन सड़ी पासी आई, पासी आ। हमें बणो बे, वो जड़े हुआ वो राजा आपरे वो बर्तन उतार दियो, गोंगो उतार मेल दियो। हवे। बस, हुगन सड़ी पासी आई, जण टेम में बा आवती मीट पड़ी, भाई, अठे वो गोंगो दिए कोनी। हाँ भाई। एक है जको बर्तन दिए कोनी। बच्चों ने कहे रे भाई, ओ अठे एक राजा रे, अठे एक तो बर्तन मेलोड़ो पाणी रो। अरे। एक गोंगो टेरोड़ो। हाँ भाई। एन वो कण खोलियो? ओहो। एन बच्चा बोलिया कि ए माँ। अरे। ओ गोंगो, ओ राजा आज 6 महीना आया है, ओ टेरियो ने थू हुगन दे कोनी। ओहो। एन आज राजा आया जो मैं हुगन दे दिया। हवे। अरे थे हासी कीनी। हाँ। अन राजा आया थे हुगन दे दिया। हाँ भाई। अन अठीने आगे है जो बारे कोम धके तो भो है। हाँ। उठे तो आगे ना शेर री खुबा है, केसरी सिंह रे। ओहो। अन थे हुगन थोने नी देणा के। हाँ भाई। तो देखो बच्चियों, थे थोरे में सुगो पाणी कर जड़ा हो गया। हाँ भाई। थे थोरे सुगो पाणी करजो। हाँ। हूँ तो ये जो रंक रे लारे जाऊँ। ओहो। तो हमें राजा रो नाम पलट, अन बे राजा रंक हो गया। हाँ। बे राजधानी पर सूट की। हाँ भाई। अन बे जो हुगन सड़ी गया लारे। हाँ भाई। राजा जावे धके बुआ जावे। ओहो। हुगन सड़ी आगे जा। अरे। अन आप किन्या रो रूप कर। हाँ। अन रस्ते रे माथे जान दरखत रे हेठे ऊभी रही। वाह सा। बा दरखत रे हेठे ऊभी है, अन राजा आपरे माथे हूँ रवाना होड़ा बुआ जावे। हाँ भाई। अने कने वो धके निकलिया, अन बसी हेलो कीनो। ओहो। के राजन, एन के राजा लार पासल फोरी। हाँ भाई। के राजा, एन थे धके क्यों जावो, अठे आवो के? ओहो। कोई पाणी बीजो पियो, फुंकारो लो, एन अठे आवो। हाँ भाई। राजा कहे, बेटा, हूँ नी हिमरे मो, अन थू कोण है? अरे। जण टेम रे मां सुगनसड़ी राजा आया उठे। हवे। अन बा सुगनसड़ी आपरी बात बताई। ओहो। अन कहे सा, मूं तो हूँ सुगनसड़ी। ओहो। अन राजा थोने हुगन दिया जका म्हारा बच्चिया हा। हवे। अन बे 3 महीना रा बच्चा है, अन बोने कोई हजम है नी, अन अण कारणे मूं थोने सतर्क करने आई हूँ। हवे। जण टेम रे मां उण हुगनसड़ी कह्यो के भाई राजा, मूं थारे हाथे हाल जाऊं, अन म्हारे कहणे थाने बेणो है। हाँ। तो के भाई, तू भवानी रूप है, तू भवानी है, तो आप म्हारे हाथे हालो। हाँ। हमें बा हुगनसड़ी राजा रे हाथे हरू होगी। हाँ। हमें राजा इज बे, अन हुगनसड़ी भेळी भेळी बे। अरे। आगे गया अन के गुफा हूँ बारे को सेटी हूँ केसरी सिंह धारियालो, बो सिंह केसरी सिंह हो मोटो, बो सिंह उठूं कोई जानवर लारे दौड़ियो। हाँ। जण टेम बो सिंह केसरी सिंह दौड़े हो, अन बिने आगे कोई पग रे मां कोंटो भाग गयो। ओहो। एड़ो हड़पो भागो जोरदार कोंटो, तो सिंह रो पग है जको होमो होमो निकल गयो, कोंटो बिंदीज गयो। ओहो। सिंह रो बो पग बिंदीजियो, अन बो सिंह राजा बेणु थोड़ा सेटी बो हूतो। अन बो सिंह ने बा मनक री सुगन आई, अन सिंह बैठो होयो। ओहो। सिंह बैठो होयो, अन सिंह बैठो होन कह्यो, भाई कुण मनक है, अन म्हारा धर्म रो भाई है, अन म्हारो गालो काढो। ओहो। अन हुगनसड़ी उण राजा ने कह्यो के राजा, के थे अठे ऊभा रो, अन मूं जाऊं। ओहो। बा उठूं जण टेम रो राजा हूँ आगी जा, अन आपरो हुगनसड़ी रूप बणा, अन सीधी उठे गी, जान देखियो। अरे। देख अन पासी आई। भाई उण पग है जो सिंह रो पग पूरो है जो गोटो रस्सी हूँ भरीज गयो अन हूज ने हट हो गयो। अरे। जणो राजा ने जान पासो कहे, राजा है तो सिंह, अन सिंह है देव रूपी। ना होय। अन सिंह रो गालो काढो। अरे। जण टेम रे मां राजा अन बा कन्या भेळा भेळा गया। ना होय। अन जान सिंह रोमा सोमा करिया। अन सिंह बोलियो, राजा, डर मती। ना होय। अन थू म्हारे धर्म रो भाई। अरे। थू राजा जके मने फर्क ठा है नी, मने पक्को ठा है, कोई फर्क नी। अन थू म्हारो गालो काढ देई। अरे। तो कदी मैं उतरी थारो फर्ज उतार देऊं। जणो आप जको जान उण हुगनसड़ी ने होमे जोन पूछ्यो कीकर, तो के काढ दे। अरे। जणो सिंह ने कह्यो, देख भाई, थारे कोंटो कितरो दोरो निकले, हाँ। अन जो है जो मने तू खा जावे तो, हाँ। के थारा म्हारा वसन है, अन मूं थोने कदे ही नी खाऊं। अरे। तो सिंह हूतो, उण आपरी देवड़ी रे मां पोणी हो राजा रे। ना वे। अन वो पग धो, अन रड़ी कर, अन उण कोंटो झाल बारे काढ दियो। कोंटो काढ्यो, सिंह रे आराम होयो, जी में नशो होयो। अरे। तो राजा आपरे माथे रे मां पाग बांधोड़ी। हाँ, हाँ। पाग रे मां एक सींदी काढ। हाँ भाई। अन कोई पत्तियों लापरी। अरे। अन भाटे माथे बोंट। हाँ भाई। अन सिंह रे उण माथे पाटो बांध दियो। ओहो। सिंह रे पाटो बांधियो, अन वो कोंटो काढ्यो, अन मन रे मां दया आई के अण आदमी रो आज ओसो कोंटो म्हारे नी काढतो राजा, तो राजा कोंटो नी काढतो तो हूँ अण जगह ही खत्म हो जातो। ओहो। राजा हमने कोंटो काढ्यो, तो अब राजा रो अपने काम ही करणो है। ना भाई। राजा रवाना होण ढूका अन पासल अबूटा होन रवाना होया, जण टेम मां सिंह है जको रूप पलटा। अरे। अन 25 बरस रो जवान हो गयो। 25 बरस रो जवान होयो, अन वो जवान आदमी रूप करन जवान हो 25 बरस रो तैयार होयो है। हाँ भाई। जण टेम मां उणे आवाज दीनी के राजा, मने छोड़न जाओ मती। हाँ भाई। अन वो हाथ रे पाटो बांध्योड़ो। ओहो। अन राजा, हूँ थारे हाथे हाल। अरे। अरे, आ कहूँ बात? हाँ। सिंह हाँ नी होयो। हाँ। के राजा, आज हूँ दन दिवड़ाया थोरे। अरे। मूं तो हमें कई दिन होया मारे जागे झलोड़ी। अन मारे तो देख मौत आवत। हाँ, हाँ। अन मने भूखो मरतो ही मरणो पड़त। ओहो। थे मने दन दिए, आज हूँ जो आ उम्र बधी थोरे हूँ। अरे। हूँ थोरे हाथे हाल। ओहो। राजा कह्यो, सिंहराज, मूं मनुष्य हूँ, एन थे मारे हाथे हालो, एन कोई मारे कहणे में नहीं, वो नुकसान कर दो तो? अरे। के नहीं, नुकसान नहीं करूँ। हाँ। उगनसड़ी ने पूछ्यो, कीकर? ना, सो हालता हाथे। नवे। हमें बा उगनसड़ी हाथे रे हाथे। हाँ, हाँ। कन्या रूप में। अरे। एन वो सिंह है जको मर्द रूप में हाथे। ओहो। आगे बुआ गया। अवे। बुआ बेतो बेतो आगे गया, आगे एक जको तळाव आयो। ओहो। तो तळाव आयो, तळाव रे मों पाणी। अरे। तळाव में पाणी पूरो भरोड़ो पड़्यो। अरे। राजा के भाई दीवड़ी भर लेन आऊं रो मूं। ओहो। राजा तळाव रे माथे गया, दीवड़ी भरणे वास्ते राजा गया है। ओहो। राजा गया जण टेम रे मों आगे तो डेडरियो, ओहो। लारे हाप। हवे। हमें वो डेडरियो दौड़े धके न हाप लारे दौड़े जको एक के हराड़े बण पाणी रे मों। ओहो। पाणी रे मों दौड़े। हमें वण राजा देखिया, देखियो रे डेडरिये ने बापड़े ने हाप खाय जाय। ओहो। तो राजा रे कने कटारी, ओहो। कटार कूंट में काढ़ते थके, हाँ। एन आ पिंडी हेठूं झाल, एन बा डेडरी है इतरी, डेडरी वेदरी काढ़, उण डेडरी ने हाप रे वस में नोख दीनी। ओहो। डेडरी ने हाप रे वस में पिंडी रो वो मों डळो काढ़ नोख्यो। हवे। जण टेम में वो हाप जण डेडरी ने पकड़ लियो। ओहो। हाप जो हड़बस मारी जो दे वो पिंडी हाप रे पेट। हवे। हाप रे पेट में वो उण राजा रो मांस गयो। एन डेडरी आगे जान पासल फोरी, एन राजा आप रे सींधी काढ़ परी पोतिये री, हाँ। एन पिंडी री माथे पाटी बांधी। अरे। तो सरप भी देखियो, हाँ। कि डेडरी रो मांस नहीं। मांस मनुष्य रो लायो कठो। ओहो। सरप रे बा भूख शांत हुई, डेडरी री जिया बसी, एन डेडरियो और सरप है जो बारे आयो, हाँ। बारे आतो ही थको आप जको रूप पलटा, एन मनुष्य रूप धर राजा धके हाथ जोड़ ऊभो रियो। ओहो। ए राजन, आज तो मूं अन्याव कर देत, थे मारे वस में आपरी शरीर रो अंग मूं काट, एन मारी शांत भूख करी, हाँ। एन राजा, मैं थारे हाथे हाल। अरे। इतनी बात करतो बेळा वे, हाँ। जण टेम में डेडरी विचार कीनो, आपणी जान है जको राजा वसाई है। हवे। एन डेडरी आप निकलियो बारे जो आन मनुष्य रूप कर, हवे। ना हाजिर हो गयो। अरे। ए हाजिर होया। हवे। एन राजा कह्यो रे, थे हो नाग देवता, हवे। ओ डेडरियो, अरे। कदी थोने भूख लागे, हाँ। एन थे डेडरी ने भळे खा लो, हाँ। जो हदी भूख लागे तो मने ही खा सको। हवे। पण आ थोड़ी वे। अण के राजा, थारे मारे भगवान बस में, हवे। ए थारे मारा वसन है। अरे। एन थोरे जो कदे मैं जो थोरे हूँ बरबारू कोई बात करूँ कोई नहीं। नहीं। एन बेळा तो मैं हालो। हवे। मारी भूख थे शांत थे कराई, डेडरी जान थे वसाई, एन डेडरियो के सा मूं ई बेळा हाथे हालो। ओहो। हमें ओटो में राजा, अठीने दोई भेळा थके बैठा या हुगनसड़ी और सिंह देवता। हवे। हमें बे होया स्यार, राजा हमें तो पोंस हो गया। हवे। हमें पोंस होया रवाने। अरे। हुगनसड़ी बा है जो स्त्री रूप रे में बा आगे बे। हाँ। एन राजा और सिंह और नाग देवता और डेडरी जी। ओहो। ए पोंसों ही जो लेणो लेण बुआ जावे। अरे। आगे हूँ तो धके हालतो हालतो आगे गया, एक नगरी आई है। हाँ। एन बण नगरी रे मोय राजा रे उठे जान रात रुकिया। हवे। रात रुकिया, हाँ। अन बारे कोई मंत्री गेड़ो वे तो मंत्री देखिया बोने। हाँ। एन मंत्री जान पूछ्यो, भाई, थे कुण हो? एन कठों आया हो? एन थे कोई नौकर? राजा कह्यो के मैं कोई आया हूँ काम काज माते। हाँ। एन म्हारे कोई मजूरी करण, मजूरी करो अन मजूर सहीजे राजा रे तो मैं मजूर लाग जाऊं। अरे। तो बा कन्या देखी भेळी फूटरी, अन मंत्री जान राजा ने बात कीनी। हाँ भाई। के एक राजपूत है, अन रंगराव कर नाम है। हाँ भाई। अन भेळी एक कन्या है। ओहो। तीन मुंडिया रागी भेळा है। हाँ भाई। अन बे के मैं नौकरी करने आया हूँ। अरे। तो भाई राजा के भाई नौकरी करने आया वे, तो बोरे कने कोई आज सीधो बाधो नी वे, तो बोने जान पूछो। हाँ। हवारी सुबह बोने जो दरबार में बुलावो। हवे। बे कऊं नौकरी करनी चावे। अरे। तो उठे जान बोने पूछ्यो, भाई थोरे राशन पानी हाँ। की व्यवस्था, रहवण ने कमरो बीजो, अन ओमनेट धर्मशाला है अठे, अणमें रोटी बाटी जीम लो। हाँ भाई। अन राजा री हुक्म है। ओहो। तो राजा रे आगे लौज खोलोड़ी, धर्मशाला में कोई साधु संत भी रहवे, कोई हाँ। आयो गयो रहवे, उठे धर्मशाला में बे रोटी बाटी जीमे, उठे होवण बेवण री व्यवस्था। हाँ भाई। तो बोए विचार कीनो, जद नाग देवता कह्यो के हूँ थोरे कठी जावण नो काम कोनी। ओहो। रोटी बाटी री हेंग व्यवस्था हूँ हाथे करूँगी। अरे। वाई बात हुई, अन बे उठे रात रुकिया, अन हवार दिन उगे बोने बुलाया। हाँ भाई। बोने बुलाया, बे कचेड़ी में गया, अन बे रंगराव सिंह नाम बतायो, बो म्हारो नाम रंगराव सिंह है। हाँ भाई। अन भेळा है जको म्हारा बेटा ही जी। ओहो। तो के साहब, आपरो नाम रंगराव सिंह, आप कऊं नौकरी कर सको? अरे। जिण टेम रे मों अण कह्यो कि नौकरी तो मूं पूछूं, म्हारे लड़कों ने पूछूं, म्हारी कन्या ने पूछूं ठा पड़े। हाँ। तो जिण टेम रे मों बे लारे गया पर उठे। अरे। अन उण शेर सिंह जी कह्यो हाँ। कि राजा, नौकरी अब की नौकरी थी तार कह दो। ओहो। कोई नी करे जको। कोई नी करे काम ने नगरी रे मों जको नो काम मैं करो। अरे। कोई नौकरी अब की बढ़ाओ जकी। ओहो। पण बो कह दो, अन पगार पूरो लेजो। ओहो। ठीक। हाँ। काम में अटको कोनी, पगार कम लेजो। पगार कम लेजो मती। हाँ। काम कोई काम बढ़ाई में अटको कोई नी। तो के ठीक। हाँ भाई। वाह भाई, बे उठे गया, अन उण बात करी, अन पूछ्यो, लो बोलो पगार, काम कऊं करो? हाँ भाई। उण कह्यो, जको थोरे नगरी रे मों काम कोई मनक बदो नी कर सके, हाँ। वो काम अब को मैं करो। अरे। तो बोलो पगार। हाँ। जरा उण कह्यो, पगार, पगार तो भाई मैं तो लेवां महीने लाख रुपया। ओहो। अन बीजोड़ा हैंग एक दूजे मुंडे हामे जोयो रे, लाख रुपयों रो पगार मांग्यो है, अन एड़ो कऊं काम करी? अरे। हुआ भाई, वण राजा तय कर दियो। हाँ, हाँ। राजा कहे, बसा के अपने होते हाँ भाई। लाग जाओ। हमें यूं करतो करतो राजा ने लाख रुपयों रो महीने रो पगार में राजा ने उठे नौकर राख दिया। हाँ। करतो करतो 20 दिन निकल गया। हाँ भाई। 20 दिन निकलिया अन बो ने कोई काम नी बढ़ायो। हाँ। अन राजा रे आगे मुनीम हा। हाँ, हाँ। राजा रे आगे आगा पास या कोई संतरी मंत्री हा। हाँ भाई। अन बो राजा ने के, राजन के। हाँ, हाँ। महीनो होने आयो है। ओहो। कोई काम बढ़ायो कोनी। हाँ भाई। तुमार तो करो। अरे। राजा के अब को काम तो कोई पड़ियो ही कोनी। हाँ। जण उण तो में गाँव में जटे गली है। हाँ भाई। तो बे एड़ो कोई मंत्री हो, उण कह्यो कि राजा, कि आप दुखा दो पेट। ओहो। अन हवारे रंगराव सिंह अटे आई। हाँ भाई। जणो थे कहे मारो पेट दुखे, पेट थे लोट जो। हाँ। अन मैं जो कहूँ थारो पेट हावळ वे कहूँ। हाँ भाई। जण टेम रे में थे जो सिंगणी रो दूध मंगा दीजो। ओहो। तो उठे जाई। हाँ भाई। अने जो सिंग खा जाई। अरे। ओम लाख रुपया पगार देना पड़े कोई नी। नी। अरे। ओ बोरे रो पलोन बणा, अन सुबह जो कचेड़ी में गया, हाँ, हाँ। अन रंगराव सिंह आया कचेड़ी में। हाँ भाई। अन सभा जोड़ी ने राजा रंगराव सिंह ने देखे अन वो पेट माले। हाँ। अन दो आदमी ऊपर तो राजा रा मोर माले। ओहो। अन रंगराव सिंह के राजेंद्र कऊं होयो? हाँ। के सा राजा रो दुखे पेट। अरे। तो के वैद्य बुलाओ। हाँ, हाँ। तो वैद बिया राजवैद बुलायो। हाँ। राजवैद तो हाथ जोयो, औषधि दीनी। हाँ। तो पीड़ वे, कोई गैस बणे, हाँ। तो औषधि कार करे। हाँ। अन जो मन रो पेट दुखे, हाँ। तो वो कहीं हावळ वे कोई नी। अन उण राजा तो तै हला लोटण ढूक गया। हाँ, हाँ। अन वैद्य कहे सा के मैं तो मारे कने औषधि ही, जकी मैं मारे पूरी लगा दी। हाँ। अन पेट हावळ वे क्यों कोई नी। अन राजा कहे कि मारे पेट हावळ तो मारे औषधि हूँ नी वे। अन मारा दादोजी, हूँ जलमियो जदी मारा दादोजी बैठा, अन हूँ 10 वर रो, मारो एड़ो पेट दुखियो। हाँ, हाँ। अन मारा दादोजी की आज संगणी रो लायो दूध। अरे। संगणी रो दूध लान मने घूंटियो लरावे, तो मारो पेट हावळ हो जावे। ओहो। अन बिजोड़े हैंग बोलिया तो के मैं, ए बेटा रंगराव सिंह, हाँ। हैंगूं बड़ो पगार ए ले। अन कहो के कणी नी काम वे जो हूँ काम करूँ। अन आज तो हमें जो थोड़ो पेट दुखे तो काम ए करी। हाँ, हाँ, आज जो काम है। वाह भाई, जनो कहे रंगराव सिंह के। हाँ भाई। आप ऐसे को मारो पेट दुखे, दूध लावणो सिंगणी रो। हाँ। अन उनके सा लिया। अरे। मने घोड़ो दरावो। हाँ, हाँ। तो आपरे घोड़ो दे दियो। अरे। रंगराव सिंह सड़िया उठो घोड़े। हाँ, हाँ। घोड़े सड़ सीधे ही गया उठे आपरे बगीची में रहा कमरे में। ना भाई। कमरे गया। अरे। उठे जान घोड़े उतरन मोळा मोळा बैठा। ओहो। मोळा पड़न बैठा। पण पूछ्यो शेर सिंह। हाँ। पूछ्यो रे, आज को राजा मोळा क्यों? ओहो। कि काम है अब को, अन आज तो है जो मूं जाऊं मौत रे मों, अरे। अन मारी मृत्यु हो जाए। ओहो। तो मने काम तो बताओ। अरे। तो के राजा रो दुखे पेट, हाँ, हाँ। अन सिंगणी रो दूध मंगायो। अरे। आ इस बात है तो सिंगणी रो दूध तो हूँ लाऊं। हाँ, हाँ। पण आप राजा रे हमें जो मीठ मीठ बड़ा, अन हमें जो राजा रो रूप कर दियो। ओहो। राजा रो रूप परो कर, हाँ। सड़ घोड़े ने कचेड़ी देखे जान के सा हूँ जाऊँ संगणी रो दूध लावण वास्ते। ओहो। अन राजा ने थे जो मालता मालता रेजो के। ओहो। हमार देना हूँ के। हाँ भाई। वो तो सड़ियो घोड़े जको घोड़े री खोसी लगाऊं, धड़ मजलाऊं, धड़ कोसों, तो बारे को धके गया, भागदौड़ घणी पड़े। हाँ। उठ जाते थके, अन घोड़े ने परो बांध, अन आप जको बे पासा सिंह हो गया। ओहो। सिंह होया, सिंह हो, अन बाग रे खोड़का में जान गरजिया हागेड़ा। हाँ। हागेड़ा गरजिया अन केसरी सिंह रो आवाज गी है। हाँ। अन सिंगणियों मती मती भागरो रो गुफा रो निकली बारे। ओहो। बारे निकल अन आन सिंह रे दोळी फर गी। अन आ सिंह रे दोळी फरी है। हाँ। अन सिंगणियों ने सिंह कह्यो कि भाई थोरो दूध सहीजे। ओहो। ए पतिदेव, ए राजन, दूध है जो मारे कने घणो ही। हाँ। दूध रो थे को होश कियो? हाँ। तो के हूँ तो भाई पास मनुष्य रूप धरूं, हाँ। अन मारे भेळो ही हालणो है। ओहो। तो सिंगणियों के थोरे बोले मारे तो घणी दौड़ है, मैं तो भेळा भेळा घणी हालों। हाँ। सिंह उठों पासो आयो, सिंगणियों हाथे आई दो जणी। हाँ भाई। अन घोड़े कने आ राजा जो सिंह तो रूप पलटा। हाँ, हाँ। अन घोड़े चढ़ गया। हाँ। अन सिंगणियों लारे रवाना हो गी। सिंगणियों रवाना हुई, दन दोपहर माथे गयो है। हाँ भाई। अन ओ राजा रंगराव सिंह, वो सिंह सड़ोड़ो घोड़े, अन लारे सिंगणियों हाथे। हाँ भाई। अन बे देखिया आवता। ओहो। अन सैनिक आन आवाज दियो रे के बे वो रंगराव सिंह आवे, अन सिंगणी हाथे लेन आवे। ओहो। दौड़न घर हो दो आप। अन नाटा जको प्रजा ही जकी हैंग ही मनखा जका मंत्री संतरी हैंग मकोन में सड़ गया। अन फौजियों ने कह्यो, हाँ। ए बने जको सैनिकों ने कह्यो कि हमने तो कोई दरवाजा बंद कर दो। ओहो। दरवाजा बंद कीना, अन वे ऊंचा सड़िया, अन राजा ने कह्यो, राजा के हमें कीकर करो? सिंह ने तो सिंह ने दो भेळी लेन आयो है। ओहो। और दरवाजा बंद कीना, जण टेम गेट रे धके जा हेलो कीनो, ए मंत्री, ए राजा रो दूध दूहे, ए भाई पेट घणो दूखे, ए लाई सिंगणियो। एन दूध दूध राजा ने पोणे दूध पाके। ओहो। एन वो मंत्री विचार कीनो रे, केड़ी कीनी है? हाँ, दूजे। ओ, दूजे उबो उबो, अबे तो के, हाँ। कोनो ही को दुयो नी। हाँ भाई। सिंगणियो कीकर दुवे? अरे। एन राजा कह्यो, देख, थे केड़ो काम बढ़ायो, हाँ। जो ये सिंगणियो है, जो हळगी, तो गांव में जंदो मनख एक ही छोड़े कोई नी। नी। हैंग लेन खा जाइए तो। हाँ भाई। न करो कीकर? अरे। अन राजा मंत्री कह्यो के सा रंगराव सिंह, राजा रो पेट हावळ गियो, के ना दू लो। हाँ। भले कणे काम आई, हिस्यो भर लो। हाँ। अन कणे पेट दूखे, राजा रो दूखे, कणे थोरे ज्यादा दुखणो आवे तो। हाँ भाई। एन थे जो आयोड़ी सिंगणी दूध दू लो। ओहो। अन के मारे किन्नो ही नी दूखे। ओहो। कदे नी दूखे? ना। तीनी छुट्टी होण। के भाई जाओ पर पाछा। ओहो। सिंगणियों छुट्टी दी, सिंगणियों आपरे पासे गई परी। अरे। हमें तो 2 दिन ओसी जे जी। हाँ, हाँ। 4-5 दिन, राजा के 4-5 दिन ओसी जे, पगार कीकर लाऊं? हाँ भाई। तो थे तो जाओ, थोरे कोई काम बढ़ावे, जको थे ना देजो मती। ओहो। हमें 1-2 दिन आडा पड़िया। हाँ भाई। एन के राजा बोलियो, मंत्री, दन तो 27 हो गया। हाँ, हाँ। 3 आडा रिया, थू के हूँ रे पापो काट देऊँ। ओ तो एड़ो एड़ो काम करे, हमें कीकर करो? हाँ भाई। तो हमें यूं करो। अरे। ओ अपने जून की पड़ी है वावड़ी। अरे। 80 हाथ है ऊंडी। ओहो। 80 हाथ ऊंडी है, एन उन्हें आज वो आवे रंगराव सिंह ने को भाई वावड़ी रे मोरे पड़ गई बीटी। ओहो। मारी बीटी है जो बीटी काट लावणी।